आप सगळा ने चेतन स्वामी रा राम राम। अबे आप म्हारे सूं राजस्थानी कहाणी सुणो। एक इसी कहाणी जकी ने सात लिखारां एक ही दिन में लिख नाखी और कोई लिखारो दूसरे लिखारे सूं मिल्यो कोनी, आपरो आइडिया बताया कोनी। पहले लिखारे रूप रे मांयने मैं बी कहाणी रा दो तीन पैराग्राफ लिख्या, फिर दूजे लिखारे ने भेजी और बे बीरा आगे रा दो तीन पैराग्राफ लिख्या। इयां सात लिखारां ई कहाणी ने पूरी करी। और बे सात लिखारां है क्रम से, पहली पोत मैं चेतन स्वामी, दूजा लिखारा है रामेश्वर गोदारा, तीसरा है गिरधरदान रतनू। गिरधरदान रतनू तो कवि भी है, पहली बार कहाणी लिखी। चौथा लिखारा है भरत ओला, पांचवा पूर्ण शर्मा पूर्ण, छठा माणक तुलसीराम गौड़ और सातवां लिखारा है राजेंद्र केडिया कलकत्ता सूं। तो ए सात जणा मिलर जकी कहाणी मांडी, बा आपने सुणा रह्यो हूं। कहाणी रो शीर्षक है डर। बड़ा भाई साहब ने दिनूगे म्हारो छोटियो भाई अनूप जयपुर लेर गयो हो। 11 बजे बो जयपुर पूग्यो और 2 बजे बी भाई साहब ने जयपुर रा नामी कार्डियोलॉजिस्ट एच.के. सक्सेना ने दिखाड़ दिया। इको कार्डियो कर डॉक्टर कह्यो कि आने तुरंत भर्ती कर दो, काले ही आरी ओपन हार्ट सर्जरी जरूरी है, बाकी थारी मर्जी है। असल में काले रात रा भाई साहब हाथ मांय सुन्न और हार्ट में बेचैनी महसूस कर रिया। झांझर के 3 बजे बे मने उठवायो और कह्यो, अविनाश यार, हार्ट में कीं गड़बड़ सी लागे, मने कीं धक्को सो लाग्यो। भाई साहब रे मुंडे ऊपर मैं बेचैनी ने परतख जोई रह्यो हो। उणी वक्त छोटियो भाई अनूप ही उठर आय गयो। म्हे तीनूं भाई सागे ही रेवां, खासा मोटो सो मकान है म्हारो, और तीनूं री लुगायां में संप है, इण वास्ते भेळा ही हां। घर मांय म्हारी मां रो आंकस चाले। जीसा 7 साल पहली हड़क फड़क हार्ट अटैक सूं देवलोक हो गया। मां भायां रे बहुत पछतावो रह्यो। अबे भाईजी रे इसी खेद नी हो जावे, इण वास्ते मैं किणी भांत री रिस्क नी लेवणी चावां। मैं फोन कर ड्राइवर ने तुरंत आवण रो कह्यो और अनूप और भाईजी ने जयपुर रवाना कर दिया। बाने निकलता निकलता दिनूगे री 5, 5:15 होगी। आछो रह्यो, जावता ही डॉक्टर मिल गया और अनूप बतायो कि डॉक्टर महंगो इंजेक्शन स्ट्रेप्टेस लगा दियो। इणसूं एकर तो राहत मिले, पण ऑपरेशन तो काले करावणो ही है। इण वास्ते भाईजी थे अबार ही पैसा रो बंदोबस्त कर हाथों हाथ आ जाओ। म्हारी इण कस्बे मांय हार्डवेयर री दुकान है, ज्यादा म्हे दो छोटिया भाई संभाळां। दुकान री सगळी हिदायत म्हारे मुनीम सरवण ने दीवी अर कह्यो, सरवण, भाईजी रो ऑपरेशन होसी, मैं जयपुर निकलूं, गल्ले में 2-1 लाख रुपया है, लेर जाऊं, तू टेम सर दुकान बढ़ा देई। उण कह्यो, भाईजी, अठीने थे क्यों चिंता करो? ट्रॉली बैग में दो एक जोड़ी कपड़ा घाल र सिंझ्या री 5 बजे सूं पहली पहली मैं बस स्टैंड पूग गयो। बजरंग ट्रेवल्स बूझ्यो तो बीरो मालिक कह्यो, भाईजी, 6:15 है जयपुर री सीधी बस। जियां लोग बेचैनी सूं मूर्खतापूर्ण सवाल करया करे, बियां ही मैं कर्यो, 6:15 सूं पहली कोनी के? उण आपरो रोजीना रो उत्तर दीनो, पहली होती तो पहली बता देता। मैं ट्रेवल्स सूं हट रोड कानी जोयो तो एक कार ऊभी अर ड्राइवर सवारियां ने जोई रह्यो। मैं भाजतो सो नेड़ो पूग्यो तो उण पूछ्यो, कहाँ जाएंगे? मैं कह्यो, जयपुर। बैठो, दो सवारियां हो गई, रवाना होते हैं। बैग गोडा में लेर ड्राइवर कनली सीट पर बैठ गयो। दिमाग में फगत भाईजी रो ऑपरेशन अर बेगो पूगणो इतो ही ठहरेड़ो हो। ड्राइवर तुरंत कार रवाना कर दी। मैं हिसाब फड़ावण लाग्यो कि आ किता बजी जयपुर छोड़ देसी। कीं ससवो होया पछे मने म्हारे ही बणायोड़े नियम री चेते आई। अणजाण छोटी गाड़ी में नी बैठणो, कने रिपिया पैसा री रिस्क होवे जणा तो ता ही नी बैठणो। बेचैनी में मने आं बातां रो ध्यान ही नी रह्यो, पण अबे के होवे, जे बिचाळे उतरां तो बेसी बेम होवे। अब तो जियां ठाकुर जी करसी बियां होसी। मैं कनखियां सूं देख रह्यो, लारली दोऊं सवारियां रहस्यमय ढंग सूं फुसफुसाटियां सी कर रही। मने चेते आयो, भंवरी देवी कांड में लारे सूं गळे में हाथ घाल उणरो गळो टूंप नाख्यो। आगे बैठ्यो मिनख तो सोरो घणो ही मारीजे। मैं देख्यो तो म्हारे जोबो सो आय गयो हो। पसीने सूं हळाडोब हो गयो। मावस पुन्यो टाळ मैं कणाई देवता पितर नी मानूं, पण अबार सगळा म्हारे याद आय गया। अर मैं मन ही मन सगळा ने सींवरियो। एसी लाग्योड़ी कार आपरे वेग सूं बगे, पण म्हारो बीपी हो के बो कियां ही सागी चांके आवण रो नाम नी ले रह्यो। अमूजणी सी आवे ही अर बेचैनी ब्याज सी बधे ही। मैं भाईसा अर रुपया ने भूल गयो। म्हारे कानां मांय एडे टेडे सुणी बातां री लेरां बचीड़ मारे ही। सादो बूदो गयो, पण मुड़ खुरखोजी आगे को आयो नी। रामजस ने 2 साल हो गया, आज ताणी ठा ई कोनी लाग्यो के ठा धरती निगळ गई के आसमान खा गयो। अरे लोगां ओ धंधो पोळा राख्यो है, किडनी काडनी काढ ने बेच ने बिल्ले लगा देवे, फेर के लाधे? म्हारे मन में आई, भायड़ा, भाईजी तो के ठा बच जावेला, पण तू तो गयो धूड़ रे भाव। तेरा फूलां ने गंगा जी नसीब नी होला। भाईजी रे तोमत लागेला। इणी भांत रे विचारां री सांकळ चाले के कार थोड़ी हवळे होई अर साइड मांय लेने सड़क सूं उतार लीनी। सामे फौजी ढाबो हो। कार थामने ड्राइवर बोल्यो, चाय पाणी पीवणी हो तो पी ल्यो। आ सुणता ही म्हारे ओरी सी ढळगी। म्हारे साथे बे दोनूं ही उतर गया। कल्लो सूक रह्यो, सै सूं पैली पाणी पियो, कीं शांत सी बापरी अर मैं एक बेंच माथे आयने बैठ गयो। बे दोवों ही म्हारे सामे आयर बैठ गया। बां मांय सूं एक जणे बूझ्यो, जयपुर ही जाणो है के? हाँ, भाईजी बीमार है। के होयो? हार्ट रो ऑपरेशन होणो है। किसे डॉक्टर कने? डॉक्टर एच.के. सक्सेना कने। अच्छा, बठे ही म्हारो पेशेंट है। हैं? हाँ। इतरे मांय ड्राइवर आय गयो अर बोल्यो, बैठो भाईजी। म्हारे पाछी घ्यारी मचगी। सोचे हो कि पाछो कुड़के मांय पग देऊं के कोनी देऊं। मैं एकर तो सोच्यो के मरण दे कनी इने अठे ही उतर दे दूं के भायड़ा, मैं जयपुर रो मत्तो अलसा दियो। पण नी, मैं उणने मना नी कर सक्यो अर नी गाड़ी कानी बही रह्यो। उठे ही बैठे एकर ड्राइवर कानी देख्यो तो एकर सवारियां कानी। माटा लागे तो भला मिनख है, पण उणियारे ने काई चाटणो है। गिला री सूधी लागे, पण जीभ रे लपरकां साथे घणा ही जीव गिटे। बेटा म्हारा, मीठा बोले, पण जे मिलर गिलणी झाल ली तो आपां तो गया गता सो। पगां रे घटियां बंध गया। उठीज्यो नी, जिते ड्राइवर कह्यो, भाईजी कठे गम गया? चाय भळे पीवणी होवे तो पी ले रो। गाड़ी आपां री आपरी, 2 मिनट मोड़ो हो जावेला तो किसो आकाश पड़े, पूगणो तो जयपुर ही है। डाकण ने माळवो कांई भाय है? म्हारे जची के कह दूं के भायड़ा, गाड़ी आपां री है तो तू थारे एडे लाग, अठे तक रो भाड़ो ले ले अर मदीठ कर। पण मन में सोच्यो रे गेला, इयां कोई सगळा मिनख मार नी होवे। हो सके ओ म्हारो भरम ही होवे, अर ओ साधन ही चुका दूंलो तो पछे भाईजी रे ऑपरेशन बगतसर नी हो सकेला। म्हारी डोढ हुंशियारी भाईजी ने आगे मेल दूंलो तो लोग अकल बखाणेला, मूंडो ही कठे घालूंलो, घरे हाण अर लोकां हंसी। बैठ ही जाऊं। मौत जे इण हिले ही लिखी है तो टळे ही नी, अर जे नहीं लिखी है तो कोई खावे ही नी। आ धार विचार हूँ जाणे नींद मांय सूं जाग्यो होवे, ज्यूं कह्यो, लो भाईजी, फालतू में क्यूं मोड़ो करां, हालो। गाड़ी पाछी स्टार्ट होगी। थोड़ीक भाई पूग्या होसी कि मने गेळ आवण लागी। मैं माडे ही झेर ने भूल थाप देवण लागो। मैं कदेई आंख्यां मसळूं तो कदेई बेग ने हाथां में दाबूं। मैं मन में सोच्यो, रे काला, ई बेग री कांई जरूरत ही? जावे तो हॉस्पिटल ही है, पछे इत्ते तामझाम री कठे जरूरत ही? ए गाड़ी वाळा घणा चातरग होवे, पैसा री आने सुगंध आवे, पैरावे अर उणियारे सूं ठा कर ले कि कितो कांई तंत है। पाछो सोच्यो, रे जीव, बेग ने इत्तो मत दबा। ए नी मारेला तो ही तू थारी हुंशियारी सूं मरसी। म्हारा हाड अठे कठे ही पड़्या रेसी अर भाईजी बठे बिना इलाज मरसी। आ घाण मथाण म्हारे मन में चाले ही कि मने पाछी झेरां आवण लागी। मैं घड़ी घड़ी झेरां सूं बाथेड़ो कर रोकण रा जतन करूं, पण नींद किण रे रोकी रुके, आ तो अबोली दबे पांव आर सांभले ने दाबे। मने दोगड़ चिंता में देख र एक एक सवारी बोली, भाईजी, थारे भाईजी ने कितवों अटैक है? पहलो ही है भाईजी। फेर तो कोई खास बात कोनी। बियां आपणे परिवार में हार्ट री हिस्ट्री रेड़ी है तो कोनी? पिताजी हार्ट अटैक सूं गया। ओ अच्छा, आ थोड़ी चिंता वाली बात है। सामली सवारी जाणे हार्ट स्पेशलिस्ट ही है। नहीं हो, म्हारे पड़ोसी री कोई हार्ट हिस्ट्री कोनी, कदे पीढ़ियां मांई ओ रोग कोनी सुण्यो, पण पहले झटके मांई लीला हो गया। सुणने म्हारो काळजो फड़के चढ़ गयो। हाँ भाईजी, बियां टूटी रे बूंटी लावणियो कुण है? आगली सवारी ज्ञान बगा रियो। थोड़ी ताळ गाड़ी मांय मून पसर गयो। मैं बारे जोवतो बूझ्यो, हाल किसी जगह आई है? हाल तो भाईजी पलसाणो ही टिप्यो है। थे चिंता ना करो, टेम सर पुगा देसूं। काली नागण सी सड़क माथे निजरां गड़ायां ड्राइवर बोल्यो। मैं बैग ने एकर फेरूं गोडां अर अकूणियां बिचाले दाब लियो। बराबर बैठी असवारी बूझ्यो, बियां भाईजी आपां के काम करां? मैं दापळ गयो, जाणे सवाल म्हारे सूं नी, किणी दूजे सूं करीज्यो है। पण सवारी कद पेंडो छोड़ण आली है, भळे बोली, बियां भाईजी आपणो के काम धंधो है? धंधो क्यांरो है भाईजी? धंधो तो ना ही मानो, फेर ही कीं न कीं तो करता ही होस्यो। ई मूंगवाड़े मांय बिना धंधे तो कियां पार पड़े? अर ऊपर सूं इसी हारी बीमारी आ जावे तो पछे बूझणो ही कांई। मैं कांई उथळो देऊं? नौकरी करो स्यात। सवारी छान लेवण ने ऊभी। मैं ओळाव काढतां कह्यो, क्यांरी नौकरी करां भाईजी, नरेगा मांय मेट हूं। लागो तो कोनी? सवारी पूरा नुकता लेवे। लागणे न लागणे रो के है भाईजी, हूं जिको तो हूं ही। फेर तो रिपियो पैसो भेळो करण मांय खासा दिक्कत आई होसी। आपणे रिपियो धेलो लागे ही कोनी। भाईजी, आपणे कने तो बीपीएल आलो पीळियो कार्ड है नी? केवतां मैं बैग रे हाथ घाल्यो, जाणे कार्ड काढने अबार ही गरीबी रो प्रमाण पत्र सूंप देऊंला। गाड़ी घणी सोरी स्पीड सूं भाज्यां बगई, पण मने तो लागे जाणे ऊंट रे गाडे दाई चाले। पसीनो सूख्यो कोनी हो, कल्लो और सूख गयो। मैं ड्राइवर ने कह्यो, भाईजी, पाणी है के? ड्राइवर झट बोतल लारे झला दी। म्हारो माथो ठणक्यो, अरे गेला, ई पाणी मांय कीं रळायोड़ो होवे तो? तेरो तो जाबक ही राम निसर गयो, ऊत गई। लूटपाट रा एक नहीं अलेखूं किस्सा सामी आवण लाग गया। बराबर आली सवारी बोली, के सोचण लाग गया भाईजी, जळ पी ल्यो। मैं कह्यो, ना, म्हारे माटी याद ही कोनी रही, आज तो बरत है। सुण सवारी मुळकी, रिंगस टिपगी, पण म्हारे तो गादड़ो बढ़िया ही जावे हो। रिंगस सूं जयपुर घणो तो कोनी, पण फेर ही टेम तो लाग ही सी। अर जयपुर किसो भादरा है, गाड़ी फांप वाणी जासी तो ही आधी घंटा तो जयपुर रे मांय गाळ देसी। म्हारा कंठा मांय कांटा सा गड़्या, अर म्हारो हिसाब तिरस रे पेरुआं माथे बध्यां ही जावे हो। माटी माड़ी होई नी, चंगी भली बस आळे सूं बात होगी, पण बच्चू तावळ रो के वटे। मने खुद माथे झाळ आवे कि अकल रो खोज ही कोनी म्हारे मांय। बापू म्हारे खातर सदा ही केवता, ओ लांबो तो है जको है, पण इणी अकल गोडां मांय रेवे। मने मांय मांय झुंझळ आवती, पण आज लागे स्यात बापू सावळ ही केवता। भाईजी कने तो अनूप हो नी, अर फेर पैसा कोई औजार है न कोई, जको बे पुग्यां पछे ही ऑपरेशन होसी। हॉस्पिटल आळा सूं कीं छानो कोनी होवे कि कठे नाणो है अर कठे कोनी। आप आपरे धंधा रा गुर होवे, मुंडो देखने बता देवे कि अठे कितो गायलो है। निंतर बातां सूं परखी तो मार ही लेवे कि पैसा तो आवण लाग रहे है। ए भाईड़ा ही तो परखी मारण लाग रहे है। ए जका झाड़ बोझे बारे कर फिरण लाग रहे है, जका बावळा कोनी, छेकड़ ढासी। अर म्हारे ओजूं खड़खड़ो चढ़ गयो। मन मांय आई के जयपुर कांई काळी कोसे है, हाथ पसारो और जयपुर खड़्यो, छाती करने हेठे उतर ही जाऊं नी। मैं सुमाज करे ही हो कि गाडली रोड सूं हेठे उतरती एक ढाबे सारे सी थमगी। मैं चमगूंगो सो ड्राइवर कानी देखो, देखो कांई हो, रोटी री टेम होगी, डील ने तो भाड़ो दे द्यां। जयपुर पुग्यां पछे किण ने बगत मिलसी खावण पीवण रो? एक दिन रो तो काम कोनी, म्हारे तो तीसूं तारीख को ही धंधो है। थे ही दिन भर रा भूखा हो, कीं खा ल्यो टुकड़ो। अस्पतालां में कठे रोटियां है सा? मैं तो थाने कह्यो ने कि म्हारे बरत है, थे जीम ल्यो। बे रोटी बाटी जीम्या, म्हारे वास्ते बां एक गिलास जूस भिजवायो। मैं तो ऑर्डर दियो कोनी हो, शायद ड्राइवर ही कीं इशारो करियो होला, पण म्हारी तो फेरूं 12 बजगी। माटी ओ गळे में नाख्यो और फेरूं ही कीं घालेड़ो हुवे तो नी तो पीवतां बणे, नी छोड़तां। मन में काठो कर धिंगाणे ही गळे उतारियो, जहर रे उनमान। पाछी बाई गाड़ी अर बाई साथी। लारली सवारी मून तोड़्यो, भाईजी मान ली के अस्पताल रे खर्चे सारू थारे कने पीडीओ कार्ड है, पण कमरे रो भाड़ो, खावण पीवण रो खर्चो और फुटकर खर्चा वास्ते कीं तो रिप्या रो बंदोबस्त करियो ही होवेला। मैं कीं कोनी बोल्यो। इत्ते में दूजोड़ो कह्यो, भाईजी, इण बेगड़े ने घणो चिपावो नी छाती रे। जणा बैठ्या उण सूं गोडां बिचाळे घालतां घालतां काठो चेप काढ्यो बापड़े ने। इत्ता क्यूं डरो? मैं तो बात ने सुणी अणसुणी कर दी। जणा ड्राइवर कह्यो, गाड़ी में बैठ्या पछे भरोसो करणो ही पड़े भाईजी, ड्राइवर माथे और साथ री सवारियां माथे। नी जणा म्हारे मन में थारे वास्ते कांई भाव है, आ थाने कांई ठा। वांरी बातां सुण सुण मने पसीनो आयां जावे हो। डरते ने दो ही दीसे, बेम रो कांई चांको। गाड़ी ढाबे माथे ढबी। उण वक्त मने ड्राइवर, साथी सवारियां, ढाबे आळो समेत सगळां री मिलीभगत नजर आवे, पण गाड़ी पाछी जयपुर कानी रवाना हुई, जद जी में जी आयो। बेग ने छाती मांय मोस्यां मैं खुद ने राम भरोसे कर दीनो। जागतो हो, पण आंख्यां मीच सोणे रो भानो करतो रह्यो। ओजूं के होयो है, वारदात तो कठे ही हो सके। मैं आंख खोल र बारे झांक्यो, माठो जयपुर हो गयो के कलकत्तो। पण थ्यावस मिल्यो, चौमो निकळ गयो अर हड़माड़े रे मांय बड़े हा। अबे के करेला? पण रात है नी, घड़ी देखी, ले 9:30 होगी। थोड़ी ताल में विद्याधर नगर आय गयो। बड़तां ही डॉक्टर सक्सेना रो नवजीवन हार्ट केयर इंस्टीट्यूट है। एक जोरदार ब्रेक रे सागे कार हॉस्पिटल रे सामे ही रुकी। ड्राइवर कह्यो, ल्यो सा उतरो, आगी थारी हॉस्पिटल। मने जाणे विश्वास सो नी हो रह्यो। मैं पैसा देवण लाग्यो तो लारे बैठी सवारी मांय सूं एक जणो हाथ आडो देवतां कह्यो, क्यां रा पैसा देवो भाईजी, म्हाने भी तो अठे ही तो आवणो हो। चोखो सागो हो गयो, म्हारो आदमी अठे ही भरती है। थाने चढ़ावती बगत तो मैं सोच्यो एक दो सवारी ले लेवां, कीं तेल में सारो लागसी, पण थे खुद कोई पैसे आळा कोनी, अर भाई बीमार है, इयां के भाईजी सो कीं पैसो ही थोड़ी होवे। बे हॉस्पिटल में बड़र ऊपरली मंजिल में चल्या गया। मैं ग्राउंड फ्लोर में थोड़ो सो चाल्यो, सामे ही अनूप मिल गयो। बेगो सो भाईजी रे वार्ड कानी चाल्यो। अस्पताल सूं बेड री दूरी पार करतां करतां मैं हांफ सो गयो। के ठा भाईजी अबे कियां है? भाईजी साफ सुथरे बेड ऊपरां सूता, मने देख र कह्यो, बेगो पूग्यो नी रे? मैं देख रह्यो भाईजी खासा चेळका। बे कह्यो, अविनाश, म्हारे आतां ही जको इंजेक्शन लगायो, बीसूं म्हारे खासा आराम है। एकर ऑपरेशन कोनी कराऊं, थोड़ा दिनां पछे स्टेंट घलवा लेस्यूं। बे म्हारे कानी झांक र कह्यो, पण तू इयां घबरायोड़ो सो और पसीना पसीना हो रह्यो है, इयां कियां भाई? म्हारे मुंडे सूं इतो ही निकल्यो, भाईजी, म्हारे थारली बीमारी होगी दीसे, अनूप मने चेक करवाए। भाईजी कह रह्या, गेला डरे क्यूं, इतो क्यांरो डर है थारे?